नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं। बुद्धे यो कलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मं च धम्मे यो कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एष भगवतो सावकसंघो। सम्पन्ना जय संघ। अहं वन्दामि। बधा नात्थि मे सरणं अञ्ञं संघो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च तिविधोत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का सकलें पिने झासँ। हँ? राजु परिवार सकल। राजु महर्जन, थौं दल्ला। राजु। परिनं पाठ याः ला? छु नां छु? रोशनी, रोशनी महर्जन। छु ले, छु जन्मदिन ला? जन्मदिन ला? जन्मदिन मखु, जन्मदिन मखु। मंगलकामना ला? छु नां छु तया? जीवन। जीवन महर्जन? जीवन महर्जन, अले मुटी। मुटी? सपरिवार धयाबी। सकल, नां सकसिनं च्वयेमा। वा, सकल परिवार धाल सिल। जिं मरे मांया नाम। ज्यू का। अले मस्तय्‌या नाम। छु नां छु? मांया नां ज्ञानमाया। ज्ञानी? ज्ञानमाया। ज्ञानमाया। डंगोल। मरया वंगु मला? हजुर। अले सपरिवार का नि? हँ? एलिसा, एलिजा मस्तय् नाम। एलिसा? एलिजा। एलिजा। का। परिवार। थ्व सरं स्वयातयागु का। धक्क हँ ज्यू। का। दादा परिवारपिं छ्यन ला सकलें? हँ? कि 9 बजे 10 बजे वइ? 9 बजे 10 बजे वल ठीक जुइ का। सुं नं दइ मखु, आनन्द खन ला माया। का, शील प्रार्थना याइ का। भवामि गमामि आयु आरोग्य सम्पत्ति संघ सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन परिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयो मद्य मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। अधिवासेतु नो भन्ते गज्जकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। घनसारं पण्डितेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वण्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमं सन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नैना पुण्येन वेदेन च होतु मोक्खं। पुप्पं विलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसम्भारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयं तं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चैत्यं सब्बं सब्बथाने सुपतिट्ठितं शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरि भन्यो तथागत। इमाय बुद्धपूजाय काय शुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुण्यं प्रसूतं मया सब्बं तं अनुमोदित्वा सब्बे भित्तमानसा पूरेत्वा दानशीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यतिचितं बोधिं पुसन्तु धम्मतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। अधिपतिया संघं पूजेमि। दाइमाया अधिपतिया जाति जरा व्याधिं मरणं परिमुच्चिष्यामि। इमिना पुण्यकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु। याव निब्बानपत्तिया इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं मिति 2079 साल जेठया 9 गते अष्टमी, थौं सोमबार। थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुर सानागाउँ थसि स्थित थुगु विहारय् झी उपासक उपासिकापिनि श्रद्धा आस्था गौरव तयाः थःथःपिनिगु तिथि उपलक्ष्य कयाः थन चाहिँ भन्ते प्रमुख सकल उपासक उपासिकापिन्त लखें थथे जलपान दान यायेगु, भोजन दान यायेगु, अनं लिपा सकसित नं चाहिँ निमन्त्रणा यानाः पुण्य सञ्चित याकेगु झ्वलय् थौं नं झी थन मदयावंपिनिगु नामय् सुगति निर्वाण कामना यानाः थन परित्राण यायेगु नासें जलपान यायेगु निंतिं थन थीथी दान पुण्य, शील पुण्य, भावना रूपी पुण्य सम्पादन यायेगु निंतिं थन उल्लेख जुयाच्वंगु कथं मदयावंम्ह गोपीलाल महर्जन, मदयावंम्ह टीकाराम महर्जन, अष्टमान महर्जन, अष्टमाया महर्जन, लक्ष्मी, राम गोविन्द, कृष्ण गोपाल, अनं लिपा ज्ञानी विनय सुगति निर्वाण कामना यानाः थुमिगु, थन गुलि चाहिँ थःथःगु नाताकथं सु सु दु। गुलिसिया जहान जुइ फु, गुलिसिया मांबौपिं, बाज्या बराजुपिं, सु सु खः। थः मदयावने धुंकूपिं न्यातिबन्धुपिन्त लखें कृतज्ञ जुइगु कथं। कृतज्ञ धइगु गुण पुलेगु धाःगु जुइगु कथं थौं विशेषतः कुशल पुण्य सम्पादन यानाच्वंपिं परिवारपिं धकाः लखें थन नां उल्लेख यानातःगु दु। श्रीमाया महर्जन, कृष्णदेवी, राजेश, रोशनी, रेजी, रोजी, रेणु, नक्कली, तरिमाया, दाती, लक्ष्मी, मुति, विष्णुदेवी, नारायणदेवी, प्रिन्सी, इभान, सकल परिवारपिं, परिवारया पाखें चाहिँ कृतज्ञ जुयाः थ्व कुशल धर्म सम्पादन यानाच्वंगु जुल। व थें थन चाहिँ चीवरदान यायेगु नं श्रद्धा प्वंकातःगु जुल। जमुना महर्जन, रेणु महर्जन, नारायणदेवी महर्जन, थ्व उपासिकापिनिगु पाखें लखें चीवरदान याये धकाः नं स्वझ्वः चीवरदान यायेत नं थन नां छुकातःगु जुल का। अय्‌जूगुलिं थौं गुलि नं थन पुण्य यायेया निंतिं कुशल धर्म थन सम्पादन यानाच्वंगु जुल। वय्‌कः परिवारपिं सकसित नं थ्व पुण्यया आनुभावं भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिनदशा फयावनाः बुद्ध शासनय् थथे हे दान, शील, भावना आदि कुशल कर्मयात अभिवृद्धि यानाः याकनं याकनं थःथःपिन्सं नं निर्वाण धर्मयात साक्षात्कार यानावने फयेमा धकाः झीसं आशिका याये। नापं गुगु लक्ष्य उद्देश्य तयाः थ्व पुण्य सञ्चित यानाच्वंगु खः। मरयावंपिन्त सुगति निर्वाण कामना याना जुल। वय्‌कःपिं मरयावंपिं न्हाचः नां कयापिं सकसित नं न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंसां नं छुं गथे मगाः मचाःगु दयाच्वन धइगु खःसा, थ्व झीसं सम्पादन यानागु पुण्यया आनुभावं वय्‌कःपिन्त व पुण्य लाभ जुयाः हित सुख जुइमा, मगाः मचाःगु छुं हे मदयेमा धकाः आशिका यानाः अन्तसं निर्वाण धर्म तक नं साक्षात्कार यानावनेया निंतिं झीसं लखें अनुमोदन यानागु पुण्य वय्‌कःपिन्त लाभ जुइमा, प्राप्त जुइमा धकाः आशिका यानाः नं झी सकसियां छकः साधुकार देछानादिसँ का। थन परित्राण पाठया निंतिं यक्व नां च्वयातःगु दु खला, जिं नां सरसर्ती जक काये। श्रीमयी, उर्मिला, प्रज्ञा, कृष्ण, प्रकाश, प्रवीण, सुस्वास्थ्य, भिमंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु, रामगोपाल, तारादेवी, सृजना, राजन, श्रीदेवी, सफलताया कामना, मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः लखें दाती सजनी, मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः सन्तु, इनुस, रसु, सृजना, रमिला, सारा, मंगल कामना यानाः नं थन परित्राण पाठ यायेगु धकाः थन श्रद्धा प्वंकातःगु जुल। स्वयम्भूराज बज्राचार्य सर्वसत्त्व प्राणी मंगल कामना धकाः नं थन परिवारपिनिगु कामना यानाः मान गोविन्द, दिनदशा फयावनेमा, चन्माया, राजकुमार, राजकुमारी परिवार मंगल कामना यानाः, न्हुछि, रामबाबु परिवार मंगल कामना यानाः परित्राण यायेगु, रबिना, न्हुजत, रिकेश महर्जन, रिजु महर्जन सकल परिवारपिनिगु सुस्वास्थ्य भिमंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः नक्कली महर्जन, नरेन्द्र, ज्ञानी, राधाकृष्ण सुगति कामना यानाः परित्राण पाठ यायेगु, युनिस महर्जनयागु मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु, राजु महर्जन सकल परिवारपिनिगु भिमंगल कामना यानाः, रोशन महर्जन मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु, काजी बहादुर महर्जनयात सुस्वास्थ्य भिंउसाय्‌या कामना यानाः परित्राण पाठ यायेगु, जीवन महर्जन, मोती महर्जन सकल परिवारपिनिगु भिमंगल कामना यानाः परित्राण यायेगु, ज्ञानु माया महर्जन उपासिका मरयावंम्हय्‌सित, ज्ञानु माया डंगोल उपासिकायागु सुगति निर्वाण कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः सकल परिवारपिनिगु नामय्, अनं लिपा एलिसा, एलिजा सकल परिवारपिनिगु नं भिमंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः लखें थन नां च्वकातःगु जुल। छकः सकसियां नं साधुकार धयाबिज्याहुँ का। थ्व गोपीलाल धइपिं सु ले? भाःपिं ला? हँ? हँ? टिकाराम दाइया नं बाः ला? ससःबाः जुल का मखु ला? हँ? अन्तरीय रे हो, अन्तरीय। हँ? अन्तरीय थःबाः ला हो। का। अय्सा आः थौं चाहिँ छेँय् च्वंपिं दुजःपिं, मर्यावंपिं, टिकाराम दाइ ग्वर दु मरु। मखु, मखु, गुलि दत धयागु मरु। का 1 वर्ष ति क्यनीन का ला। का, अय्सा न्ह्यागु हे जूसां नं झी थः थितिपिनिगु उपकार यायेगु धकाः धइगु लाखें झी फुचाःपिन्सं लाखें उपकार यानाः इमित हित सुख यायेमाः का। भगवान बुद्धं थ्व संसारय् जन्म जुया बिज्याःगु, प्रादुर्भाव जुया बिज्याःगु ज्ञातार्थचर्यां धकाः दु का। बुद्धार्थचर्यां, लोकार्थचर्यां धकाः स्वंगू उद्देश्य तयाः भगवान बुद्धपिं धकाः धइपिं थ्व लोकय् प्रादुर्भाव जुया बिज्याइगु का। आः व धाःगु छु ले धकाः धाःबलय् बुद्धार्थचर्यां धकाः धइगु लाखें वसपोलपिं थ्व लोकय् बुद्धत्व ज्ञान लाभ याना कयाः व बुद्धत्व ज्ञानयात सत्य ज्ञान धाःगु का, बुद्ध ज्ञान धाःगु। व सत्य ज्ञानयात लाखें थ्व लोकय् गथे छम्ह किसानं लाखें भिंगु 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 पुसा ल्ययाः झीसं आलु, वा, छ्वः झीसं छेँय् हल्लाय्वं भिंपिं किसानत, ज्ञान दुपिं किसानतय्सं जुल लाय्, आलु छ्वः बांलाःगु खन लाय्, का थ्व पुसा तये ज्यू का धयाः छुटे याइ वं। वा नं अथे छुटे याइ, छ्वः नं अथे छुटे याइ। छाय् ला धकाः धाःबलय् पुसा हे अन्तस लिपा फल जुइगु। पुसा हे अन्तस लिपा फल जुइगु जुयाः पुसा तयेबलय् लाखें गज्याःगु तयेमाः? गज्याःगु पुसा तयेमाः? छपिं किसान मखु ला? बांबांलाःगु ल्ययाः नइ मखु का। ए, थ्व नल लाय् वल पुसा मदइ। अय्जूगु जुयाः लाखें पुसा धकाः धइगु बांलाःगु बांलाःगु, भिंगु भिंगु, मखु ला? ल्ययाः लाखें झीसं छुटे याना तइ। अले व हे भिंगु पुसायात व किसानं गन पियनी ले? गन पियनी? लँय् पियनी ला कि, हां, पाखय् पियनी ला कि, गन पियनी? हां? बांलाःगु चाय् पियनी। अय्जुयाः पुसा जक बांलाः, आः जिगु ला, ओहो, जिं ला चाहिँ नये हे मनसे, थ्व पुसा चाहिँ बांलाःगु पुसा जिं छुटे याये धुन, आः जि यःथाय् पी का धकाः लाखें किसानं अले यःथाय् पी ला। अले पिल लाय् छु जुइ? उकिया फल वइ मखु। पुसा ला भिंगु हे खः, तर चाहिँ पुसा पीगु थाय् मभिन धायेवं नं छु जुइ? उकिया फल वइ मखु। अय्जूगु जुयाः झी किसानपिन्सं ला थज्याःगु थज्याःगु खँत बांलाक हे स्यू। बांलाक हे स्यू जूगु जुयाः अले व भिंगु चाय् पिल धकाः धायेवं लाखें आवश्यकता कथं झीसं मलजल तयाबी फत धायेवं व छु जुया वइ? हुर्के जुया वइ। लिपा झीसं उलि मेहनत याये माली मखु का। गुलि सुरुइ मेहनत याये माः। हला, अले फल नयाच्वने दइगु। अथे नये दत धायेवं तिनि हे जक झीसं यानागु ज्यापाखें अले फल साःगुपतिं फल वल धायेवं हे व ज्यापाखें छु जुइ? सन्तोष दइ। ला, आहा, जिं ज्या याना थें हे जितः ला प्राप्त जुल धकाः ला झीगु मन सन्तोष जुल धायेवं छु दइ? सुख दइ। सन्तोष मन्त धायेवं सुख साख दइ मखु का, बिस्युं का इपिं। न्ह्यागु धन दःसां मज्यू, न्ह्यागु मन दःसां मज्यू। सन्तोष मन्त धायेवं ला हे धन दःसां मज्यू, मन दःसां मज्यू। अले व परिणाम धाइ का वइत। ला, अझ परिणाम झीसं खंकाच्वने दत, न्यनाच्वने दत, भोगे यानाच्वने दत धाःसा सुख दइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धपिं नं थ्व लोकय् प्रादुर्भाव जुया बिज्याइगु व हे भगवान बुद्धत्व ज्ञानयागु पुसा ह्वः वःगु थ्व संसार। ह्वल त। सकसिया नुगलय्, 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 नुगलय् बुद्धत्व ज्ञान चाहिँ पुसा प्यू वःगु का। अयो बुद्धत्वया पुसा धकाः धइगु झी थ्व मनुष्यपिनिगु थ्व नुगलय् हे पीबहः जू। अयो धर्म धयो थ्व नुगलय् पीबहः जू, मनूतय् नुगः धयो उलि चाहिँ पीबहः जू नुगः का। मेमेपिं खिचा, ध्वं अयोपिन्त पिनाः आः छु भन्ते बांमलाः खित्तेत क्वहां वनी ला? इमिसं सी ला? ताइ मखु, इमिसं ताःसां नं थुइ मखु, छुं नं जुइ मखु, इमित कनाः छुं हे जुइ मखु, ज्या मवः। व चाहिँ गय् पीगु थें जुल, लँय् पीगु थें जुल। ला, अझ भगवान बुद्धं लखें बुद्धत्व प्राप्त याना बिज्याये धुंकाः थ्व चाहिँ दक्व प्राणीपिनिगु दुःख मुक्त यायेगु पति ज्ञान धकाः बुद्धार्थचरियं धकाः सकसित हे बोध याये निंतिं, सकसित हे थुइके निंतिं, सकसित ज्ञान दय्‌के निंतिं वसपोलपिं थन बिज्याइगु का। ला एक जुल का। लोकार्थचरियं धयो थ्व लोकयात उद्धार यायेत धयो। लोक धयो थ्व लोक जक मखु का, परलोक। भगवान बुद्ध धइपिं झी मनुष्य लोकत जक उपकार याये फुपिं मखु का। वसपोलपिं देवलोक, ब्रह्मलोक, दक्व हे 31गू भुवन च्वंपिं लोकय् च्वंपिं। छपिसं ब्वनाच्वने मखु ला? 31गू भुवनया सकलं सत्त्वपिं नित्य सुखी जुइमा शरीर व मन। हला? व झीसं कामना जक याये फु का। थ्व लोकय् च्वंपिं 31गू भुवनय् च्वंपिं दक्वं हे सुखी शान्ति दयेमा धकाः झीसं कामना जक याये फु का। तर झीसं उपकार याये मफु का। थःयो छेँय् च्वंपिन्त ला उपकार याये मफयाच्वनी झीसं। हला, याये ला मास्ति वः नि, काय्‌त भिंके मास्ति वः, म्ह्याय्‌त भिंके मास्ति वः। तर झीसं धाःसां नं भिंके मफयाच्वनी। विन्हय् हे ल्वानाच्वने माली, झी ला अयो ताल। तर बुद्ध धकाः धइपिं गज्याःपिं ले धकाः धाःबलय् थ्व त्रिलोकय् च्वंपिं न्ह्याम्ह हे तजुइमा, मनुष्य जुइमा, देवता जुइमा, ब्रह्मा जुइमा, छपिनि गुलि गुलि द्यः धकाः धाःपिं दक्व उपकार याये भगवानं जक याये फु का इमित। अय् लोकार्थचरियं धयो व का। न्ह्यागु हे लोकय् च्वंपिं प्राणीपिं जुइमा, इमित उपकार याये निंतिं थ्व लोकय् भगवान बुद्ध बिज्याइगु, प्रादुर्भाव जुया बिज्याइगु। अय्‌जुया भगवान बुद्ध देवलोकय् वनाः देवतापिन्त उपदेश कनाः इमित लाखें दुःखं तरे याना छ्वल धकाः धाइ। झीसं साधु साधु धकाः धाइ। व दक्व हे छु ले धाःबलय् लोक उपकार याना बिज्याःगु पति यात्राय् वसपोल बिज्याःगु खला। निगू जुल खला, लुमंका तयाबिज्याहुँ, ल्वःमनी हः झीगु भाषा। अन न्यातार्थचरियं धकाः धइगु छु ले धकाः धाःबलय् थःया न्याति बन्धुपिं धकाः दु का। झी चाहिँ आः काय्, म्ह्याय्, जहान, परिवार, थः, थीथी, मखु ला? झी चाहिँ आः बन्धु। झी चाहिँ थःलाःपिं। हो, न्याति धाइ का इमित, न्याति बन्धु। अले भगवान बुद्ध धकाः धइपिं थः न्याति बन्धुपिन्त नं उपकार याये निंतिं थ्व लोकय् बिज्याःम्ह। आः झीपिं जक धर्मकर्म यानाः झीपिं जक बांलानाच्वन। थःया काय्, थःया म्ह्याय्, थःया थःथितिपिं छथें हे धर्मय् मग्यं। व छम्ह जक यानाः छेँय् नं स्वये बिज्याहुँ, आः थःथितिया खँ हे स्वये मते। छेँय् चाहिँ छःपिं याकःचा जक धर्मात्मा जुयाः मेपिं दक्व हे ह्वाम्प्रांत जुल ला छु याये? ल्वापु मजुइ ला? धर्म याइम्ह छम्ह दु, मेपिं दक्व हे वया तालपिं जुल ला खँ हे मिले जुइ मखु, झन हे मिले मजुइबलय् ला झन हे मनमुटाव जुइ। अय्‌जुया लाखें भिंगु धर्म धकाः धइगु थःम्हं जक कायेगु मखु का। थः च्वनी परिवारय्, थः च्वनीगु समाजय्, मखु ला, थःया नाप स्वापू दुपिं थःथितिपिं, इपिं न्यातिपिं दक्वसित इनाप बीमाः का झीसं। इनाप बीमाः। जि छम्हय्‌सित धर्म याये, जितः हे जक सुख दइ, जि थःथितिपिं यइथि जू। धायेमाः। आः छपिन्त लाखें थन नं मखु नं। न्ह्याक्व हे झीपिं असिं जूसां थःथितिपिन्त परे जुल ला, झीसं ग्वाहालि मयात ला थःथिति छु यायेत माल, नर्स माया म्वाः। माल। थःत दुःख जुइबलय्, थःत परे जुइबलय्, समस्या जुइबलय् मरुपिं थःथिति छु यायेत? ज्या वः ला? मवः नि। न्ह्याक्व हे थः नां वःसां परे जुइबलय् मरुम्ह छ छु तःगु धाःसां जिल। ला, भगवान बुद्धं झीत स्यनातःगु छु ले धकाः धाःबलय् थःथितिपिन्त परे जुइबलय् झीपिं लाखें वइत ग्वाहालि यायेत तयार जुयाच्वनेमाः। गथे लाखें याकः काय्‌यात छुं परे जुल धइगु खःसा, वइ मांबौपिन्सं गुलि ग्वाहालि याइ। व घाः नल, वइत चाहिँ दुःख जुल, वइत रोगं कल, वइत छुं समस्या वल धकाः धायेबलय्, ओहो, जि याकः पुता छुं जुल ला छु याये धकाः मांबौपिन्सं गुलि जक मेहनत याइ, मेहनत याइ। मखु ला? अय्‌जूगु कारणं यानाः न्यातार्थचरियं धकाः धइगु नं थःथितिपिन्त नं झीसं छु यायेमाः? उपकार यायेमाः। मखु लँय् वनाच्वंसा खःगु लँय् हयेमाल, मखु धर्मय् वनाच्वंसा खःगु धर्मय् हयेमाल। इमित दुःख जुयाच्वंसा सुख बी फयेकेमाल, ख्वयाच्वंसा न्हीके फयेमाल, आपत विपत परे जूसा तरे यायेमाल। दुःखया सागरय् च्वनाच्वंसा धर्मया डुंगा छ्वयाबीमाल। झी मनूत चाहिँ गय् बिं धकाः धाःसा थःथितिपिन्त दुःख जू स्वये मास्ति वयाच्वनी। झन हे करापिन्त यःयः बरु वा, व चाहिँ जि थः हे खः, तर हिस्यां बरु उइत अथे जू थें च्वं का। धाये ला। अय्‌जुयाः झीसं उपकार यायेमाःपिं धकाः धइपिं थःथितिपिं नं खः। छाय् झी नाप यक्व स्वापू दयाच्वनी, झी थःथितिपिं भचा हेसिमर याः वल, फलानाम्हय्‌सिया थःथिति का व, फलानाम्हय्‌सिया काय् का, फलानाम्हय्‌सिया पाजु का व, फलानाम्हय्‌सिया भिंचा का व धयाः झीत नाता किंका हइ नि झीत। अले अथे किंका हल चाहिँ झी थःथितिपिं भिंसा, वइ गय् गय्‌पिं थःथितिपिं दुम्ह का व। अथे यानाः नाता क्यंका हइ का, झी थःथितिपिं बांमलात ला नं झी व न्हाय् वने, न्हाय्। अय्‌जुयाः न्यातिपिन्त नं खःगु लँपुइ तयाः, थःथितिपिन्त नं खःगु लँपुइ तयाः झीपिं न्ह्याः वने फत धइगु खःसा झीसं याःगु ज्याखँय् विघ्न बाधात वःसां थःथितिपिं यक्व दुपिं धइपिं ला दक्वसित कचे यानाः तयेफुपिं धइपिं न्ह्याथाय् वंसां अले छु जुइ, ग्वाहालि दइबलय् ला सफल जुल मखु ला? अथे का। ज्ञातार्थचर्यां धकाः धयागु का, व का। अनं लिपा झी चाहिँ आः दयाच्वनीबलय् जक झीसं उपकार यायेगु मखुत। थथे मदया नं वनी नि झी थःथितिपिं धइपिं। न्ह्याबलें थःथितिपिं धइपिं म्वानाच्वनीगु मखु, झीपिं नं वनेमानि। अले थ्व लोकं देवलोकय् धयाः द्यःत जूवनी नि द्यः। व देवलोकय् वनाः द्यःत जूवनीपिं धइपिं थ्व हे लोकय् थथे दान याइपिं, शील काइपिं, ध्यान याइपिं, बाखं न्यनीपिं, परित्राण न्यनीपिं, धर्मचित्त दुपिं, मेपिन्त उपकार याइपिं, अज्याःपिं मनूत हे सिना वनाः द्यः जूवनी ला खः। व द्यः छु अन थें अन पुट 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 उत्पन्न जूगु ला मखु नि। व उत्पन्न जुइया निंतिं नं थ्व लोकय् वं पुण्य यानातःसा जक पुण्यया प्रभावं देवलोकय् जन्म जुइ। अय्‌जुयाः देवलोकय् देवता जुयाच्वंपिं धइपिं झी थःथितिपिं नं दये फु का। झी नं थःथितिपिं गुलि पुण्य यानावंपिं दु जुइ मदु ला? जिमि बाज्या बराजुपिं न्हापा सिक्क धर्मात्मा सिनावन नि। मखु ला? अय्‌जुयाः देवलोकय् नं झी थःथिति दये फु। नरकय् नं दये फु। छु यानावन, छु यानावन झी थःथितिपिन्सं? बेइमान यानावन, स्यंका वन, मभिंका वन, मखु ला? अझ अझ जुयाः सिनावन धायेवं नरकय् वनी। अय्‌जुयाः थ्व लोक गुलि नं लोकत दु, व लोकय् झी थःथितिपिं दये फु। ला, छगू कि छगू जन्मय् थ्व संसारया भवचक्रय् झीपिं चाःहिला वइबलय् सुं हे थःथिति मखु धइपिं सुं हे दइ मखु। सुं हे। किचा नाप नं झी स्वापू दु, फत्यांग्रा नाप नं स्वापू दु, झंगःपंक्षीतय् नाप नं झी नाता दु, मनूतय् नाप नं नाता दु, देवतापिं नाप नं नाता दु, ब्रह्मापिं नाप नं नाता दु, भगवान बुद्ध नं नाता दु। अँ, झी नाता दु धाःगु छु? थः, थः। ला, अय्‌जूगु कारणं यानाः गथे झीसं ला खँ झी आःयागु हिसाबं व नं जि भिंचा का, व जि पाजु का धकाः थः नालाच्वनी नि झीसं। अले व थःतय्‌त झीसं गुलि झी यय्‌काच्वनी, ग्वाहालि यानाच्वनी थें तुं। थ्व संसारय् पिं सुं नं प्राणीपिं धकाः धइपिं झीपिं करं धइगु मदु। करं धइगु दये मदु। छगू कि छगू जन्मय् झी नाता हे दु का लोकय्। अय्‌जुयाः ज्ञातार्थचर्यां धायेबलय् छम्ह किचा नं छुटे याये मज्यू झीसं उपकार यायेत। छाय् व किचा धइम्ह नं छगू कि छगू जन्मय् थ्व संसार चाःहिलाबलय् जि थःथिति हे खः व। अथे भाःपीमाः। भगवान बुद्धं ला खँ उ किसिमं भाःपियाः थ्व संसारयात उपकार यानाः बिज्याइगु। थ्व किचा, थ्व झंगःपंक्षी, थ्व जलचर, थ्व थलचर जि थःथिति हे खः। थ्व द्यः, थ्व ब्रह्म नं, व नं जि थःथिति खः धकाः याये फु। लोकार्थचर्यां, थ्व ज्ञातार्थचर्यां अन याः वयो। झीके अयो मदये फु। तर मरुसां नं थःम्हं ला खँ आः गुलि थः नालाच्वनागु खः, इमित सां नं उपकार याये माल, मेपिन्त मफुसां। म्वाः ला, बुद्धं थें ला याये मफु हे फु, मखु ला? तर अय्‌नं सां व फःसा ला तसकं हे बांलाः। तर झीलिसे स्वापू दुपिं आः विशेषतः झीसं भोग यानापिं, खंपिं, ताःपिं, स्यूपिं व्यक्तिपिं नं ला थ्व लोक परलोक वने धुंकूसां नं व व्यक्तिपिन्त नं झीसं लुमंकाः इमित उपकार जुइगु ज्या झीसं यानाबीमाः। व झी लाकें थःथितिगु नाताकथं यानाबीमाःगु कर्तव्य धर्म। आः थन मदयावंपिं थन गोपीलाल महर्जन, टीकाराम महर्जन, अष्टमान महर्जन, अष्टमाया, लक्ष्मी, रामगोविन्द, कृष्णगोपाल धकाः लाकें थः नालातल। ज्ञानी, विनय, थुपिं नं थः नालातल। मखु ला? आः न्यातार्थचर्यां भगवान बुद्धया शिक्षा अनुसार थः धकाः धयागु खःसा इमित उपकार यायेमाः झीसं। धायेबलय् आः थुपिं मदयावने धुंकूगु कारणं यानाः झीसं ल्हातं ल्हातय् बियाः उपकार ला याये मफुत। फु ला? मफुत नि, नकां नं उपकार याये मफुत। इमित निसः सुसः खँ ल्हानाः इमिगु मन तये धाःसां नं खँ ल्हाये नं मफुत। छुं नं याये मफुत, झी भौतिक रूपं धयागु मिखां खंगुलिं ज्या याये मजिल। छाय् अथे याये मजिल धाःबलय् गुगु इपिं लोकय् सिनावन, व लोकय् झीसं मिखां खंके मफु। आः व खंकेया निंतिं ला थ्व लाया मिखा तिस्यानाः थ्व मनया मिखा चाल धायेवं खनी। छपिन्सं खं ला, लाया मिखा, मनया मिखा छकः चाय्‌केसा छु छु खनी, छु छु खनी। थ्व मिखाया छकः अप्वः खनी। व नं प्रष्ट हे खनी। प्रष्ट हे खनी। खं छपिन्सं। ठ्याक्क मिखा तिस्यासा छु छु खं, छु छु खं। आः गुलिसिनं ला मखंपिन्सं खिउँ हिसक च्वं। आः द्यन द्यन जक स्वल ला खिउँ हिसक च्वनी। दुने स्वल ला खना वइ, दक्वदिक्क खना वइ। हला, थ्व मदयावंपिं नं खना वइ। वं यानातःगु गुण नं खना वइ। दक्व खना वइ, नुगः मिखा खँ चाय्‌के फुपिन्सं लाकें। हला, अय्‌जुया लाकें ध्यान च्वनातयेमाः ध्यान। ध्यान भावना गुलि अथे यानातल झीसं थ्व मिखा तिस्याखुन्हु नं हे नुगः मिखा स्वां चाय्‌के फइ। नुगः मिखां खंगु चिज धकाः धयागु लाकें दुगय् थिउ का। लाया मिखां खंगु ला मखु, मखु नं खनी का। खनाच्वंसां मखु हे थ्व मिखा धयागु। छपिन्सं याद दु ला? अय्‌जुया खँक्व धाक्व सही मजुइ, न्यक्व धाक्व सही मजुइ। गुबलें गुबलें झीसं न्यनाः नं छछते न्यनी नि। ला, गुबलें गुबलें खनीबलय् नं छछते खनी नि। अय्‌जुया आः थ्व मदयावने धुंकूपिन्त झीसं लाकें लाया मिखां खने मदुगु लोकय् वंपिन्त लाकें लाया मिखां खने दुगु ज्याखँत यानाः झीसं छुं उपकार याये फइ मखु। अय्‌जुया मनया मिखा चाय्‌काः झीसं पुण्य धर्म धकाः यायेगु धकाः धयागु मनया मिखा चाय्‌काः थःगु श्रद्धा अनुसारं पुण्य धर्म सञ्चित यानाः अले प्राप्त जूगु व पुण्यरूपी सम्पत्तियात लाकें झीसं जलधारा हाय्‌काः लहित साजि तयाः का जिमिसं यानागु थ्व पुण्यं छपिं गन जन्म जुल मस्यू, तर गन छपिं जन्म जुयाच्वंगु खः, छुं जुयाः मगाःसा मचाःसा थ्व पुण्य दक्व लानाः दक्वं पूवनेमा धकाः झीसं कामना यानाः झीगु थ्व मनं त्वःता छ्वः। ल्हातं त्वःता मजिल का। म्वानाच्वंसा का ल्हातं अय्‌क त्वःता बीबलय् वइत लाइ। आः गन लाइ धकाः लाइ मखु। अय्‌जुया झीगु कर्तव्य धर्म धकाः धइगु याना हे बीमाःगु, मयासें हे मगाःगु धकाः धइगु कर्तव्य धर्म व यानाबिल धइगु खःसा, व नं छपिन्सं थ्व लोकय् च्वनाः छु छु यानाच्वनेगु खः, चाहे भिंगु या, चाहे मभिंगु या, छपिनिगु जीवनय् पुसा जुइ हे जुइ का। भिं याःसा भिंगु हे पुसा जुइ, मभिंगु याःसा मभिंगु हे पुसा जुइ। आः मभिंगु पुसां मभिंगु हे फल सइ, भिंगु पुसां भिंगु हे फल सइ। आः भिंगु फल नयेबलय् सुख दइ, मभिंगु फल नयेबलय् दुःख दइ। आः छपिन्त दुःख यःगु ला कि सुख यःगु? सुख हे यःगु, सुख हे यःगुसा भिंगु हे फल पीमाल। आः भिंगु हे फल पी धइगु, आः भिंगु धइगु गज्याःगु हो धाःसा शरीर, वचन, मन। ला, छपिन्सं शरीर, वचन, मन गुगु ज्या यायेबलय् थःत नं भिं जुइ, कर्पिन्त नं भिं जुइ, व बांलाइ धाःगु। थःत नं लाभ जुइ, कर्पिन्त नं लाभ जुइ, अज्याःगु ज्यायात भिंगु ज्या, भिंगु पुसा धाइ। गुगु ज्या याइबलय् थःत नं मभिना च्वनी, कर्पिन्त नं मभिना च्वनी। थःत नं दुःख जुइ, कर्पिन्त नं दुःख जुइ, थःत नं छुं दु मखु, कर्पिन्त नं छुं दु मखु। अझ ज्या यानाच्वनीपिं मनूत छथ्वः दु। इमिसं लागि मभिंगु पुसा तयागु। ला, आः थ्व हे कर्मयात हे भगवान बुद्धं लखे पुसा धयागु। थ्व कर्मरूपी पुसापाखें झीत लखे पुण्यरूपी फल सइगु। व पुण्यरूपी फल धकाः धइगु छपिन्सं थ्व लोकय् च्वंपिन्त नं बी ज्यू, परलोकय् च्वंपिन्त नं बी ज्यू का। व पुण्यरूपी फल धइगु न्ह्याम्हस्यां नये ज्यू का, न्ह्याम्हस्यां नके ज्यू का। आः झीसं लखे धन सम्पत्ति, हिरा मोती, ध्यबा, छेँ बुँ, गाडी बंगला, थ्व चिज धइगु थ्व लोकय् च्वंपिन्त जक ज्या वः, अन वने मन्त। सिरल। छपिसं खं मखु ला, गय् गय्‌पिं गाडी बंगला, हिरा मोती, ज्वालालाल पण्डा दुपिं मनूत नं सीबलय् ला दक्व त्वःता वन। सुनानं ज्वना मवःनि। व धइगु चिज छपिनि थ्व शरीर बल्लातले जक का। शरीर मन्त धायेवं मन्त। आः झी गुबलें गुबलें थ्व शरीर बमलात धायेवं ला रोगं कल, बिरामी जुल धायेवं ला थ्व शरीर म्वानाच्वंसां हे ज्या वइ मखु। व छेँ नं ज्या वइ मखु, बुँ नं ज्या वइ मखु, ध्यबा नं ज्या वइ मखु, हिरा मोती ज्वालालाल पण्डा व ला शरीर बल्लातले जक खः। शरीर मन्त धायेवं, बमलात धायेवं व तापाना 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 वनी, छन्हु ला चपुना हे वनी। ला, आः मनूत लखे चाहिँ अजःगुलि प्यपुना गुलि च्वन, इमिसं लखे ज्वनावनेगु सम्पत्ति मुंके फइ मखु का इमिसं। आः व कम व जक मुंकाच्वंगु जुल नि, उके जक समय बियाच्वंबलय् ज्वनावनेगु सम्पत्ति ला मुंके टाइमय् मन्त वया। प्वाक्क मन्त धायेवं ला का, जि ला ज्वनावनेगु सम्पत्ति ला मदु बा, थुलिमछि सम्पत्ति दय्काः च्वनाम्ह जि, आः वनेत्यंबलय् ला खालि का जुल का, थारा न्वल मखु ला। थारा न्वइ। अय्‌जुया भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले धाःबलय् थःथःपिनिगु कर्तव्य धर्मयात म्हसीकाः भिंगु पुसा तयेगु सुरु हे या, तुरुन्त हे। छाय् समय धकाः धइगु झीगु गुबलय् फुइ धकाः सुनां धायेगु? फसय् च्यानाच्वंगु मत थें तुं झीगु जीवन च्यानाच्वंगु दु। गुबलय् पक्क मत सी सी धाये मफु जुजुया, आः झीगु मत च्यानाच्वंगु थें तुं झीगु जीवनय् झी ल्हाः नं बल्लाः, तुति नं बल्लाः, मिखा नं थी, न्हाय्पं नं ताः, मखु ला, मनय् नं श्रद्धा दु धकाः धयागु खःसा, काचाक्क हे थ्व अवसर वये फु, उपलक्ष्य वये फु, थ्व मनय् श्रद्धा ब्वलने फु, उबलय् काचाक्क दुण्डं हि करोत पुण्यं पापस्मिं रमति मनो धकाः लखे भगवान बुद्धं धम्मपदय् छु धया बिज्याःगु ले धकाः धाःबलय् थ्व भिंगु पुसा धयागु काचाक्क हे पीमाः। पुण्यरूपी पुसा धयागु काचाक्क प्यु, मनय् वये खत नं प्यु, मखुसा छु जुइ? मनय् बिस्तारं नके पापं थाय् काये। पापं थाय् काये। गथे ले धाःबलय् झीसं बाँझो, बाँझो धाइ मला, बाँझो ख्यः, ख्यः, ख्यः तयातःगु बुँइ झीसं अन अन्नबाली पिनाबी मफुत धायेवं व ख्यलय् छु दयावइ? घाँय् दयावइ। न्ह्यागु नं दयावये फु, क्वं नं दयावये फु, घाँय् नं दयावये। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व नुगलय् नं झीसं धर्म पुण्य झीसं पिनाबी मफये खत नं हे थ्व नुगलय् छु बुयावइ? छु बुयावइ या? पाप बुयावइ, पाप। मखु भन्ते, जितः ला पाप पीप मति मवः धकाः धाःसां छपिसं मसिया जक धयाच्वंगु का। धर्म तये मफये खत नं हे पाप दये दइ व। थ्व झी बुँइ छकः स्वः वने छपिं। छपिसं वा पी मफइबलय्, कन पी मफइबलय्, छ्व पी मफइबलय् व घाँय् बुइ मखु। जिं ह्वलु वया मरु, जिं पिने वया मरु, गथे यानाः वइ धकाः हालाच्वना लिलाः ला, व स्वभाव हे का व। स्वभाव हे। अय्‌जूगुलिं झीसं नं भगवान बुद्धं छु धया बिज्याःगु, थथे अवसर वइ, उपलक्ष्य वइ, मनय् श्रद्धा वइ, झीसं गुण लुमंके माःपिं गुण लुमंके माः, कृतज्ञ जुइमाः, अज्याःगु टाइमय् लागि बिलि जाय्‌काः यानाब्यु, दान यानाब्यु, शील पालन यानाब्यु, ध्यान भावना यानाब्यु, भगवान बुद्ध धर्म संघ त्रिरत्नया पुजा यानाब्यु, बाखं न्यँ, परित्राण श्रवण या, कर्पिन्त भिं या, कर्पिन्त ध्यान यायेमाः धयागु दु, तर चाहिँ फय् मफय्क यानाः नं मजिल। पहिला सुरु हो, थः फय्क झीसं ला थ्व धर्मयात सम्पादन याये फत धायेवं ला व धइगु हे झीगु पाखें छु जुयाच्वंगु जुल? भिंगु पुसा पिनाच्वंगु जुल। ला, व भिंगु पुसाया पाखें फल दु, थ्व लोकय् च्वंपिन्त नं ज्या वः, परलोकय् च्वंपिन्त नं ज्या वः। आः छपिनि चाहिँ धन ध्यबाया पुसा पिना। व थ्व लोकय् ज्या वः का। व नं भिंगु कथं छ्यःसा जक ज्या वः। मखुसा व हे ध्यबाया पाखें ल्वानाः काटमार जुयाः घ्यःघ्यः जुइ, घ्यःघ्यः जुइ। व हे धन सम्पत्ति ज्या वः। उइत बांलाक छ्यले मफुत धायेवं ला छपिन्त गुजः गुजः मुद्दा मामिला जुइ जुइ। उकिं लाखें सुख दये नं फु, मदये नं फु का। तर पुण्यरूपी सम्पत्ति धकाः धइगु छपिन्त दुःख धइगु बी हे मखु का। उकिं छपिन्त सुख हे जक हे बी का, व सुखया पुसा हे जुल। अय्‌जूगुलिं झीपिं नं छन्हु वनेमानिपिं, थथे मरुपिन्त लुमंका च्वनेबलय्, इमित मरुपिन्त उपकार यानाच्वनेबलय् झीसं थःम्हं नं झीपिं नं मदयेमानि। झीपिं नं छन्हु व हे लँपुइ वनेगु ला खः। सु थ्व संसारय् सदां च्वनेत वःपिं धया? निन्हुपिं च्वनेत वयागु, निन्हुपिं सिधल धायेवं ला वनेमाल। सुनां रोके याःगु? धन दुपिन्सं का जि चाहिँ छन्हु अप्वः म्वाये धकाः धाःसा, ए, छ ला धन दुम्ह खः का, छन्त ला छन्हु मखु, निन्हु हे बी धकाः यमराजं धाइ ला? ए, छ ला यक्व हे नां दुम्ह का, जितः छन्हु निन्हु ति दे। ए, छ ला नां दुम्ह खः का, छन्त छन्हु निन्हु अप्वः का धाइ ला? धाइ मखु नि, छेँ दुपिं, बुँ दुपिं, ओहो, छ ला जमिनदार हे खनी का, जितः निन्हु स्वन्हु अप्वः ति दे धकाः यमराजं धाःसां यमराज चाहिँ खः का बा, थ्व ला चाहिँ जमिनदार थें जाःम्ह मनूयात भचा निन्हु स्वन्हु अप्वः तये का धाइ ला? धाइ मखु, धाइ मखु। टाइम वल ला स्वात्त याका। चाहे धन दुपिं जुइमा, धन मरुपिं जुइमा, चाहे यक्व नां दुपिं जुइमा, दां दुपिं जुइमा, यनीगु का। अय्‌जूगुलिं झीगु समय वल धायेवं झीत 1 सेकेन्ड नं चाहिँ बी मखु। झीसं लाखें थ्व संसारया भौतिक सम्पत्तिं झीत पलख नं उपकार याइ मखु, तर पुण्यरूपी सम्पत्तिं नं दत ला वय्‌सा रोके याइ ला धाःसा पुण्य दुपिन्त नं रोके जुइ मखु। तर छु जुइ ला धाःबलय् चाःगु घः तज्यानाः लुइगु घः पिहां वइ। छु घः तछ्यानाः छु घः पिहां वइ? चाःगु घः तज्यानाः लुइगु घः पिहां वइ। आः झीपिं लाखें सी ला सी हे माल, वं नु धाल ला वने हे माल। चाहे छपिं यक्व हे पुण्य दुम्ह जूसां वने माल। तर वंसां नं छपिन्सं थ्व जीवनया, थ्व जीवन धइगु झीपिं सी खत नं ले फिसकं बांलाःगु जीवन प्राप्त जुइ। धायेबलय् चाःगु घः तज्यानाः लुइगु घः पिहां वल धायेवं छपिन्त लाखें सुख दइ ला कि दुःख दइ? हँ? चाःगु घः पडाक्क तज्याःगु हे ज्यू का। छाय् लुइगु घः पिहां वःबलय् ला, आहा। ला, अय्‌जुया पुण्यरूपी सम्पत्ति धकाः धइगु थ्व जीवन चाःगु घः समान तछ्यानाः लुइगु घः पिकायेगु ज्या। झीत भगवान बुद्धं थ्व कृतज्ञ जुइगु ज्यापाखें नं झीसं चाःगु घः तछ्यानाः लुइगु घः पिकाये फु का। ला, आः थन चाहिँ कृष्णदेवी महर्जनपिं, चिरमाया महर्जनपिं थन गुलि नं नां च्वयातःपिं, आः छु घः पिकनाच्वंपिं जुल? हां? छु घः पिकाइपिं जुल? हां? चाःगु घः पडाक्क तछ्यानाः लुइगु घः पिकाइपिं। झीझीपिं नं पिकाये अवसर दु मखु ला सकसितं नं। छपिन्सं नं कन्हय् कंस अवसर वल धायेवं, उपलक्ष्य वल धायेवं, मनय् श्रद्धा वल धायेवं, आहा, जि नं बिहारय् छकः वनाः चाःगु घः तछ्यानाः लुइगु घः पिका जुइमाल। मखु ला? तज्याःगुलिं नर्स दुःख जुइ माः, दुःख जुइ मखु का। अय्‌जुया झीपिं सी हे माःसा आः थथे थथे पुण्य यानाच्वंपिन्त यमराज वयाः, ए, छ बिहारय् वयाच्वं, का नु, छन्त माला छेँय् वनाः माला च्वना, थन का छ, का नु धाःसा, ए, खः ला, का नु धाये फइ का। छाय् ला, व लुइगु घः पिहां वइ जुसिन ला। आः झी चाहिँ चाःगु घः बियाः लुइगु घः हिला काये थें जुल धायेवं ला सुनां मकाइ? मकाइ ला? कि चायु घः यः धकाः छपिं च्वनाच्वनी, लुयु घः वःसां जुइ मखु ला। अय्‌जूगु जुयाः भगवान बुद्धं लखें मदयावंपिनिगु उपरे इमिगु या, इमि म्वानाच्वंबलय् झीत यानातःगु गुण उपकारयात लुमंकाः झी म्वानाच्वंपिन्सं कर्तव्य भाःपियाः थःथःपिन्सं फुचाःकथं ला, कर्पिन्त क्यनेत, जिके दु धायेत, जि थथे यायेत, कर्पिन्त अथे यायेत, अथे नं मखु। फुचाःकथं थःपिन्सं लखें मनय् श्रद्धा तयाः दान, शील, भावना आदि कुशल कर्मयात सम्पादन याये फत धायेवं लखें झीझीपिं नं लखें भिंगु पुसा भिंगु थासय् पिनाच्वंपिं जुल। अले मदयावंपिन्त नं झीसं लखें मगाः मचाःगु इमि छुं दःसा उयु नं पूवंकाच्वंगु जुल। अब सिनावने धुंकूपिन्त नं उपकार जुल, झी म्वानाच्वंपिन्त नं उपकार जुल। अले झीपिं लखें थथे बिहारय् वयाः थ्व किसिमं पुण्य धर्म संस्कार दय्काच्वंपिं जुइबलय् झी ल्यू मस्त जन्म जुया वइ नि। सन्ततित, भावी सन्ततित। अले व मस्तय्सं नं लखें लिपा इपिं दया वइबलय् जिमि मांबापिं छु याइपिं, इमिसं अथें स्वया हइ का। इमिसं सीका हइ का, जिमि मांबापिं बिहारय् वनीपिं, थथे छुं जुल धायेवं भन्तेपिं सःतियु, थथे पुण्य यानाबीपिं खनी धकाः। इमिसं नं व हे संस्कार सय्कियु। अय्जुयाः झीसं बांलाःगु संस्कारयात ज्वनातल धइगु खःसा, जन्म हे मजूनिपिं झी थःथितिपिन्त लखें झी परिवार धायेमाल का मखु ला, इमित तक उपकार यानाच्वंपिं जुल का झीपिं। का स्वसा, स्वथिकथं उपकार जुल मखु ला, सिनावंपिन्त नं उपकार का, म्वानाच्वंपिन्त नं उपकार का, अन जन्म जुया वइपिन्त तक नं उपकार का। आः छपिन्सं लखें मखुल नपुइ छपिन्सं पलाय् थिनाः धर्मया नामय् नाना थरीका ज्या याना जुयाच्वन धायेवं लखें छपिं मस्त दु नि, इमिसं नं लखें व हे लँपु छ्यलेगु ला खः नि। छपिं हे मखुल नपुइ पलाय् थ्यूम्ह जुयाः लखें थः मस्तय्त नं स्यंकूम्ह जुइगु का। संस्कार धइगु उखें, उइत संस्कार धाइ का। हला, संस्कार धाइगु। संस्कार धकाः धइगु झीसं भिंगु हे दय्केमाः। थः काय् म्ह्याय्पिन्त लखें धन सम्पत्तिया अंश बियुसकं नं भिंगु संस्कारया अंश बी फःसा छपिनि चाहिँ दुर्जा नये दइ का। हला, काय् म्ह्याय्पिनिगु पाखें लास्ट हे झीत सुख दइगु का। उइत संस्कार बी मफुत, धन जक बियातया, छेँ जक बियातया धकाः अंश बियातया धयाः फुर्ति मयाःसां ज्यू। व हे धन सम्पत्तिया बलय् छपिन्त दुःख ब्यू वये फु का। तर संस्कारया अंश बियातःपिं काय् म्ह्याय्पिन्सं छपिन्त गुबलें दुःख बी मखु। छाय् उइके धर्म दु, उइके कर्म दु, वं दुःख स्यू, वं लखें गुण लुमंकी सः, व कृतज्ञ जुइ सः धाल धाःसा वं छपिन्त गुबलें दुःख बी मखु। हला, आः थ्व नं झीसं भिंगु संस्कार, थःथितिपिन्त हुमन मेपिं मेपिं थःथितिपिं हुँ मस्त मस्तित नं सःता, निम्हय्बलय् वं ला मवं ला मस्यू। थौं ला सःतल नि। व संस्कार बी धइगु अथे यानाः बीमाः। बिहारय् वइ मखुपिन्त वा छकःसां, वा छकःसां ला संस्कार दत। बिहार धकाः धइगु लखें पलाय् जक तये मात्रं हे। गुलि धाये नं गुलि धाये। पलाय् ठिक जक तये मात्रं पुण्य दइगु या। छपिनि स्वयेबलय्। छपिनं नं चाहिँ बिहारय् वयाः सुपत छगू एक चिंका खःथाय् एक तःसां नं पुण्य दइगु। बिहारय् पुण्य यायेगु ला अलग हे का। अकय् फल धइगु अलग हे। महानिशंसो। ज्वाय् ज्वाय् सइ। झीपिं माःगु चाहिँ ज्वाय् ज्वाय् सःगु माःगु, ज्या याउ धाःसा छगू निगू जक। अले सन्तुष्टि मरु का। उलिमछि ज्या यानाः नं हे चःति हे भुसु भुसु वय्क बुपालां आलु छगू पियां छगू जक हे सःगु का। हे व छगू जक सय्केगु ला, व हे पुसाया नया ज्वःसा गाय् गाय्। पिनाः, ज्या यानाः, व लः तयाः हानं दुःख याये माल। म्वाल मखु ला? झीत ला छु यायेत माःगु, ज्वाय् ज्वाय् सय्काः नये माःगु जुयाः। झीत ला खँ व लँपु भगवान बुद्धं क्यना बिज्यां तये धुंकूगु जुयाः। नये म्वाः छपिसं चाहिँ आलुइ ठ्याक्क आलु छकः लीबलय् ज्वाय् ज्वाय् सइबलय् व सः जक खनीबलय् मन न्ह्याइपिं। नयेगु ला छखे तिनि। नयेबलय् ला गुलि सइ। हानं हानं पुस तये दत, डबल तये दत, तेब्बर तये दत। अय्जूगुलिं थज्याःगु थासय् झीसं ला खँ थःथितिपिं अया भन्ते न्ह्याबलें जलपानी ला थःथितिपिं सःती। दक्वसित सःती, फोन फोन यानाः सःती थौंकन्हय्। छाय् मेमेबलय् वइ मवइ, मखु ला? आः अन नारायण दत्त ला असिले वनाच्वंगु मखु ला अन। अन बिहार छगू दु नि। बिहार बिहार नं वं जुइ नि गुलिं ला। अय्‌जूगु जुयाः थौं थ्व पुण्य धर्म सञ्चित यानाच्वंपिं सकल परिवारपिन्सं लखें थज्याःगु खँयात सीकाः, आः झी उपासक उपासिका नं स्यूपिं हे खः, पाः जक मवःनिगु का। पाः पियाः न्ह्याबलें याकाच्वनी, मखु ला? गुबलें गुलिसिया पाः, गुलिसिया गुलिसिया पाः यानाच्वंपिं खः। का न्ह्यागु हे दजिगु थौं चाहिँ झीगु गुणयात लुमंकाः कृतज्ञ जुयाच्वंपिं परिवारपिं सकसितं नं आः थ्व पुण्यया प्रभावं भिंमंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिं दशा मर्यावनेमा। थथे हे चाहिँ कृतज्ञ जुइगु गुणयात नुगलय् धारण पालन यानाः झीसं थथे हे बुद्ध शासन दुने दान शील भावनादि कुशल कर्म सम्पादन यानाः थःथःपिन्सं नं पुण्ययात सञ्चित यानाः अन्ततः मार्गफल निर्वाण धर्म तक नं साक्षात्कार याना वनेया निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा, आधार जुइमा धकाः कामना याये। नापं मर्यावंपिं टीकाराम महर्जन लगायत सकल मर्यावंपिं नां च्वयातःपिं सकसितं नं सुगति निर्वाण प्राप्त जुइमा धकाः आशिका यानाः नापं थन परित्राण याये निंतिं नां च्वयातःपिं सकसितं नं भिंमंगल कामना यानाः नापं थन बिहारय् उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं भिंमंगल कामना यानाः परित्राण प्रार्थना हे छकः सकसियां साधुकार दयेकि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सम्बदुक्खा पमुच्चति, सम्बरोगो निवारयि, सम्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सम्बदा। एतेन सच्चवज्जेन सम्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं। दुक्खप्पता च निद्दुक्खा, भयप्पता च निब्भया, सोकप्पता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सम्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सम्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं। यंकिञ्चि वित्तं इध वा हुरं वा संघेसु वा यं रत्नं पणीतं, न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यंकिञ्चि वित्तं इध वा हुरं वा संघेसु वा यं रत्नं पणीतं, न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि धम्मे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इत्थं वा हूरं वा स्वर्गेषु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि संघे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु। मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। का, परित्राण धनया क्वचाःगु जुल। आः छकः थन परित्राणयापाखें आः झी आशीर्वाद बी धुंकूगु जुल। आः थन ल्यू झी दाता परिवारपिन्त लखें खादा छगू छगू क्वखाय्काः त्रिरत्नया आशीर्वाद बीगु ज्याझ्वः दु। आः थन झी खादाया व्यवस्था याये निंतिं झी थन विहारया अध्यक्ष जमुना महर्जन उपासिकायात खादाया व्यवस्था याये निंतिं झीसं इनाप याये। अनं लिपा थन आशीर्वाद काः वये निंतिं थौंया जलपान दाता परिवारपिं श्रीमाया महर्जन, कृष्णदेवी महर्जन, रोजस महर्जन, रोशनी, रेजी, रोजी, रेणु, नकली, तरिमाया, दाती, लक्ष्मी, मोती, विष्णुदेवी, नारायणदेवी, प्रिन्सी, इभान सकल परिवारपिं थन न्ह्यःने लाइन ज्वना वयेगु। वय्कःपिन्त छकः सकसियां साधुकार धायेगु। तर अले या, का, वा, ततःपिं वा। छपा कया। हँ? क्वखाय् ज्यू ना। वा, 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 बाबु, कम। ए, ग्याःनेमा। व बलित वं मखु नि, वं धाये सय् माइ। के बा? ना। ना रे। वा, वा, रोजी, रोजी ना हबी मला। कैसा? केन? कैसा? के नकली नाकय्‌पिं सुकलें वा? सुसु खः। कतमापिं, जो, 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 क्वखा, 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 क्वखा। खय्‌का बिमारी छ्या हो। भन्ने मखु का, व्यवसाय या, तर क्वखाय् मास्ति खः, तर क्या उपासक, उपासक। क्वखा, क्वखा, क्वखा। क्या सा? का वा। का अन लाइन च्वँ, ल्यूने लाइन च्वँ। का साधु, क्वखा, क्वखा। का साधु, क्वखा। का मेम्ह सु दनि? का सुकी जुइमा, जय जुइमा। वाह। सु दनि? सु दनि ला? का अले चा आ व बिन्दा जम्तना या। का आ फोटो छपा काये हो। का राममाया, श्याममाया सु सु दु? याकनं वा। सु राममाया धाःम्ह सु, श्याममाया धाःम्ह सु? का मिले जुल ला, बांलाक च्वँ का, फोटो छपा काइ अन रामकृष्ण दाइनं का। का, फोटो कायेमाः, पाय्छि जुइक। कन्हय् कंस तक लुमंका तयेत। ए, राममाया उपासिका ला व? थन मरुसा थन थन च्वं वा, छम्ह छम्ह दं वा हां स्यू, आः गन यक्व थाय् दत थें च्वं। हां? थन थन च्वं, थन थन दं। उक्सो, उक्सो। ज्यू, ज्यू का। का, साधु, साधु, साधु। का, आः न्ह्यःने च्वनेगु का। व चीवर दान याइपिं सुसु थन चाहिँ जमुना महर्जन चीवर दान, रेणु महर्जन चीवर दान, नारायण देवी महर्जन चीवर दान। का, चीवर ज्वनादिसँ, थाय् व सरसामानत दक्वस्यां ज्वनादिसँ। का, जमदुर्बी बिरे। का, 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 चीवर का, व सामान दक्व का, अन थाय् छकः फ्यतु, का, उपासकपिं, लः हाय्‌के मानिपिं न्ह्यःने ति। वना छ्वये हो। छाय् उमेर नं मत्यन थें च्वं, वना छ्वये हल बा। हाँ? फ्यतु, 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 पचिया रे, पचिया। का। का, आः चाहिँ झीगु थ्व चीवर पात्र दान यायेगु नापं विभिन्न खाद्यान्नत, परिस्कारत दान यायेगु ई खः। आः भन्ते धाधाकि धयाः चाहिँ आम दान यायेगु खनी। का धयाबिज्याहुँ। संसार वट्ट दुःखतो मोचनथाय इमं चीवरं परिक्खारं भिक्खुस देम पूजेम। इदं मे पुण्यं आसवक्खया वहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का, आः ल्हातय् ल्हातय् लः लाः वयेगु का। वाह। छम्ह छम्ह, यताउति राख यो। यहाँ लाग्छ नि यो। यसो दान गर्नु, ल। साधु, साधु का। ल, साधु, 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 साधु। ल। साधु, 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 साधु। फेरि, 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 साधु, साधु, साधु। ज्यादु छु। साधु, साधु, साधु। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। साधु, साधु, साधु। वाह, वाह, वाह। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। का, थन चाहिँ लः हाय्‌कीपिं सु? न्ह्यःने च्वँ। का, लः हाय्‌कीपिं आः न्ह्यःने च्वँ। पुलिं च्वँ। का, आः उपासक उपासिकापिं थौं थन झी चाहिँ मर्यावंम्ह टीकाराम दाइ लगायत सकल मर्यावंपिन्त सुखद निर्वाण कामना यानाः कृतज्ञ जुइगु झी परिवारपिनिगु पाखें थौं दान शील भावनादि कुशल कर्म सम्पादन यानाः प्राप्त याःगु पुण्ययात झी जलधारा हाय्‌काः लःयात साक्षी तयाः पुण्य अनुमोदन यायेगु खः। सकसियागु हित सुख जुइमा धकाः कामना यानाः पुण्य अनुमोदन याये। सकसियां छकः साधुकार दयेमा। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा। दाजु परिवारपिन्त नि कासापात चिकि छकः बी खला, मेपिं आसे हप्ता याये।